नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही प्यारा सरस्वती पूजा वाला सॉन्ग लिखल बनी। आप सब जे भी भाई कलाकार बा तो आप सब खातिर मुखड़ा सुनावे जा रहल बनी, तो सुनी कैसे बा कि जुटल बावे सारा लोगवा, जुटल बावे सारा लोगवा करे खाती पूजाई हो। हमारा गाँवे आवतारी बीड़ा वाली माई हो। हमारा गाँवे आवतारी बीड़ा वाली माई हो। आ जाके चरनिया उनके छुअब हम, जाके चरनिया उनके छुअब हम, सिरवा झुकाई हो। हमारा गाँवे आवतारी सरस्वती माई हो। हमारा गाँवे आवतारी बीड़ा वाली माई हो। तई रला मुखड़ा थोड़ा हमार तबीयत खराब बा, आवाज़ खास खसाता, सर्दी जुकाम भइल बा। तो आप सब मिला के हम जे लेखन गावत तनी वो लेखन ना आप हाई स्केल से भी गा सकत तनी। हम गौनी ओकरा से भी बढ़िया तरीके से आप सब गा सकत तनी ये गाना के। तई रला मुखड़ा अब आप सबके अंतरा सुनावे जा रहल बानी। हो हंसवा के कह के आई है मैया सवारी, मन के श्रद्धा सबके पुरई है जे बामुन के पुजारी। अरे हंसवा के कह के आई है मैया सवारी, मन के श्रद्धा सबके पुरई है जे बामुन के पुजारी। लागल बाया सड़ा बोड़ी नु दिल में, लागल बाया सड़ा बोड़ी नु दिल में, कहिले सच्चाई हो। हमारा गाँवे आवतारी बीड़ा वाली माई हो। अरे हमारा गाँवे आवतारी सरस्वती माई हो। तो ई रला अंतरा और लास्ट अंतरा खातिर आप सब कॉल कर सकतनी हमारा नंबर पर, जो नाम वाला अंतरा होला ओकरा खातिर आप सब कॉल कर सकतनी हमारा नंबर पर। हमारा मोबाइल नंबर बा 99 34 52 99 12, यानी स्क्रीन पर भी लगा दिए हमारा नंबर, ठीक बा। और पर्सनली में भी जो गाना लिखावे चाहता तो पर्सनली में ब्रांड गाना लिखाला यूट्यूब पर चढ़ल ओकरा से भी ब्रांड गाना लिख के देनी पर्सनली में, और ओकरा खातिर पैसा लेनी। और म्यूजिक बनवावे खातिर भी हमरा से आप सब संपर्क कर सकतनी। और म्यूजिक कम बजट में ब्रांड म्यूजिक हमरा यहाँ बनेला, बहुत कम पैसा में बनेला म्यूजिक हमरा यहाँ, तो म्यूजिक खातिर भी संपर्क कर सकतनी। और जे कलाकार गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारा स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। स्टूडियो का भी नंबर वह बा 99 34 52 99 12। यही नंबर पर हमारे साथ सब बात कर सकतनी, चाहे वीडियो बनवावे के, चाहे ऑडियो, आ चाहे मैंने गाना भी लिखवावे के, चाहे जौन भी काम हो भोजपुरी में A to Z हमारा से हो सकता है, जो वह काम करावे चाहतनी। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। आ माई सरस्वती जी के प्यार दुलार आप सब पर बन रहो आ हमरो पर। जय माता दी।